पवन सिंह के आज गाना रिलीज भइल है छठ गीत, जौन कि दूसरा छठ गीत आज रिलीज भइल है और उ छठ गीत ट्रेंडिंग में ट्रेंड कर रहल बाटे इस समय। जी आप सबके बता दी कि आज सुबह ही पवन सिंह के गाना रिलीज भइल बाटे, जौन गाना के बोल बा छठी माई सुनली गुहार, जौन कि 6:15 में सुबह रिलीज करी गई रहे और ये गाना अभी ट्रेंडिंग में ट्रेंड करत ताटे। जी आप सबके बता दी कि मेन सेक्शन में ई 5 नंबर पे अभी ट्रेंड कर रहल बाटे। वहीं म्यूजिक सेक्शन के बात कल जाओ तो म्यूजिक सेक्शन में 18 नंबर पे ई गाना अभी ट्रेंड करत बाटे। आप सबके बता दी कि 6 घंटा में अभी जो व्यू बाटे 6.3 लाख अभी दिखा रहल बाटे। रियल टाइम थोड़ा सा ज़्यादा व्यू होखी और ये गाना बहुत ही अच्छा बाटे, थोड़ा सा दर्द भरा ये गाना बाटे। जे भी गाना के देखी पूरा देखला भी नहीं जइबे ना करी, इस चलते इ गाना ट्रेंड कर रहल बाटे। एक आरू सब गाना आधा देखेलन ओकरा बाद में छोड़ देवेलन, लेकिन इ जे गाना इ खोली उ पूरा देखी आ पूरा देखी तक गाना ट्रेंड कर दी। इस चलते गाना ट्रेंडिंग पे ट्रेंड कर रहल बाटे। वहीं आप सबके बता दी कि गाना के लिखले रहन क्या बोलेला अरुण बिहारी, क्योंकि अभी से क्या बोलेला 5-6 महीना पहले अरुण बिहारी से गाना लेवल कम कर दिले पवन सिंह जी, लेकिन फिर से छठ गीत में अरुण बिहारी के साथ गाना लेवे लागल बाने और अरुण बिहारी पवन सिंह खातिर फिर से गाना लिखे लागल बाने। वहीं आप सबके बता दें कि म्यूजिक बनैले बाने जन कि अभी भोजपुरी के नंबर 1 म्यूजिक डायरेक्टर बाने प्रियांशु सिंह जी, जो कि बहुत अच्छा हमारे मित्र भी हमें उ इ गाना में म्यूजिक बजैले बाने और गाना बहुत ही सुंदर बाटे और आगा ही बहुत सारा रिकॉर्ड स्थापित करे वाला बाटे, काहे कि बहुत खूबसूरत गाना बाटे और छठ गीत के सॉन्ग बाटे। अब ऐसे खूबसूरत गाना का हो सकेला। तो चलिए फिर से मिलम कोनो नया खबर के साथ, तब तक देखते रहिए टॉप 10 भोजपुरी। चैनल के सब्सक्राइब कर लें, थोड़ा सा ग्राफ हमने डाउन बाटे, सब्सक्राइब कर लें, लाइक कर लें, थोड़ा सा शेयर कर दें। जय हिंद।